में इतनी हिम्मत आ गई कि हमरे बेटे को इलेक्शन में जीतने से रोके। नमस्कार प्रणाम भाई लोग, का हाल बा? सब फाइनली पवन सिंह के काला ओढ़नी के टेलर आ गए बा भाई लोग, जौन 14 घंटा में यूट्यूब सेक्शन म्यूजिक सेक्शन में 11 नवंबर ट्रेंड करता भाई लोग। जौन ही टीजर आइल बा काला ओढ़नी, तो भाई लोग ई गाना एगो फिल्म के टक्कर देता। बहुत ही लाजवाब एक्शन बा भाई लोग एमे। तो फाइनली दोस्तों पवन सिंह के टीजर आ गई बा। ये टीजर में गजब के डायलॉग पवन सिंह मोड़ले बड़न, तो आप सब सुन सकतनी। जलता है जमाना तो जलाना हमें आता है, यकीन ना आए तो ओढ़नी को हाथ लगा के देख, जिंदगी को मौत से मिलाना हमें आता है। तो रवल से बता दी, ई गाना के लिखले बड़न प्रिंस प्रियदर्शी और गाना के म्यूजिक डायरेक्टर प्रियांशु सिंह जी बानी। तो बहुत ही अच्छा ई बड़ा लेवल के गाना आइल बा भाई लोग। अभी गाना आइल नहीं खे, अभी खाली एगो टीजर आइल बा। तो रउआ सब ई टीजर नहीं देखले तो यूट्यूब पर जाके सर्च करी काला ओढ़नी। अगर भाई लोग टीजर नहीं खे मिलल तो हमारा यूट्यूब के डिस्क्रिप्शन में ये टीजर के लिंक बा, वहाँ से भी जाके देख सकता रहो भाई लोग। ई गाना आइल बा ग्लोबल म्यूजिक जंक्शन भोजपुरी पर, वहाँ से भी जाके ये टीजर के देख सकता रहो भाई लोग। तो फाइनली ये गाना में काम करे वाला क्यून शालिनी और पवन सिंह के आवाज़ में ये गाना आइल बा, और साथ में शिल्पी राज भी बाड़ी। तो बहुत ही बेहतर ही टेलर आइल बा भाई लोग। तो रउआ लोग से बता दी, ई गाना आवे में अभी 4 से 5 दिन समय लग जाई। तब तक बेसब्री से इंतजार करत रहलो भाई लोग। आ जैसे ही गाना आवत काला ओढ़नी यूट्यूब पर बवाल हो जाई भाई लोग। तो जाते जाते हम अपन परिचय बता दी, हम शायर मैं नारायण निराला, आप सबके छोट भाई। हमारे यूट्यूब चैनल के नाम है बिहारी शायरी मस्ती। तो भाई लोग वीडियो अच्छा लगल तो एक लाइक और कमेंट, और ज़्यादा अच्छा लगल तो वीडियो के शेयर कर लो। आ पवन सिंह के जितना भी फैन बाड़ा लो भाई लोग दिल से सपोर्ट कर लो। फिर मिलेम अगला वीडियो में, तब तक के लिए बाय दोस्तों।